के रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। माई के चुनरी चढ़ाई हम थावे में जाई, थावे में जाई। सैया माई के चुनरी चढ़ाई हम थावे में जाई, थावे में जाई। एको ना बात सुनी मानब ना हम, जातारी संग सुनी सखी के मोह, सखी के मोह जाई के सेल्फी खिंचाई हम थावे में जाई, थावे में जाई। सैया माई के चुनरी चढ़ाई हम थावे में जाई, थावे में जाई। सैया माई के चुनरी चढ़ाई हम थावे में जाई, थावे में जाई। दुखवा बलाए सब हमनी के जाई, माई से इहे हम अर्जी लगाई। दुखवा बलाए सब हमनी के जाई, माई से इहे हम अर्जी लगाई। भले हमरा ला साड़ी न लाई हम थावे में जाई। सैया हमरा से भले खिसियाई हम थावे में जाई, थावे में जाई। सैया माई के चुनरी चढ़ाई हम थावे में जाई, थावे में जाई। राइटर राज कृपा जे भइल, साथे में विकेश बिहारी जे गइल। राइटर राज कृपा जे भइल, साथे में विकेश बिहारी जे गइल। सुनी अड़हुल के हार चढ़ाई हम थावे में जाई। सैया हमरा से भले खिसियाई हम थावे में जाई, थावे में जाई।